हाँ तो होला बाबा। हाँ पहले के जमाना में जब हम छोट छोट रहनी सन, हाँ हाँ बाबू। अरे 20-25 बरिस पहले के बात हो। हाँ तो हाँ खाना खा के जाई सब बुढ़ऊ चाचा के लोग लगे हाँ तो कहानी कहेलू हाँ आ हंसत हन के पेट फूल जाओ। हाँ तनी वही जमाना का तनी एगो अपन कहानी सुनावो तो जे हाँ। मन गदगद हो जाओ। एक कहानी का सुनब। हाँ हमार बाबा रले हनुमती टोला के। अच्छा उहे भेटा गईले जीरो आदि पर। अच्छा अच्छा उहे कहत कहत रहले हमरा से। अच्छा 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 आवत रानी सब बीरबट। ठीक ठीक ठीक। तो सुनावो तो कौन कहानी कहत रहे उ? कहले जे बाबू अच्छा एगो नाती बाया करा माई के चोता गईला जाते ही है चप्पल फैक्ट्री में नौकरी लागी गई। अच्छा चप्पल फैक्ट्री में नौकरी लागी गई। आ बबुआ रे है रुपया एक मुट्ठी 22 गो भेजलस। 22 रुपया? 22 रुपया। अच्छा एक मुट्ठी 22 रुपया भेजलस। तो चतुरिया हमार बेटा है एकरा बहिन के चोद। अच्छा कहलस जे बाबूजी रुपया तो मोटकस बा आ वही रान सब जानता। मान लो पहले के जमाने में 22 रुपया कम ना भाई। कम भाई। हाँ अब ये है हम कनी जे भाग रे तोरा बहिन का बेटा हाँ रे बोनू के नइखे जानत रे। हाँ बांध दे रुपया मर्दानी में आ बीग दे चौकी पर। हाँ कामना के बोही चौदह के जांगर बा बोनू के रुपया ले जई है रे। हाँ बाबू रे दू जाना आइलो आ धीरे धीरे चल गईल सन चौकी तर। हम कनी जे आही दादाई तो बोनू के रुपया ले जइह सन। धीरे धीरे जाके बाबू रे आ दुनू बहिया धलहनी। आ दुनू बहिया वो कनी के ध के आ बिगतानी तो बांगला के ऊपर ऊपर पिछुआ राजा के गिरले। कहता रे से जे एकर बही चोदा चमार बड़ा बोरियार बारी। बाबू रे है रुपया अब चौकी पर से खोल के आ कहनी जे अपना बेटा चतुरिया से जे भाग तोरा बहिन के बेटा चोद ये रुपया ले जो डेहरी में डाल दे। बाबू हो 12 गो डेहरी रहे। अच्छा सगरी सिकहर पर टांग रहे। अच्छा डेहरिया। अच्छा वही में ले जाकर रुपया धैलो सब बेटा हमार चतुरिया। तब जाके रुपया बचल बबुआ। बाबू रे हमारा घरे 5 साल के तो रहर के दाल एकर बही चोद झिली धरता। झिलिया गइल बा। झिलिया गइल बा। आ बाबू हो हमारा देवरी करे से साल भर दाइले सपरेला ना। अरे बाप रे बाप 12 गो तो ठड़े सर चलते रह जाला सीजन भर। इतना ढेर होला। हाँ आई है बाबू हो हमारा पतोहन के रहर के दाल आ वो गहनी के भात नइखे घोटा। कहतारी सजे पेट में बुतका गहनी के भात कबाडी खेलता।
अब उ गहनी के चाउर बेच देतानी आ कस्तूरी के चाउर किन किन ले आवतानी अच्छा। तब हमार पतोही खातारी सन। हैं तब लेके पतोहिया उठ के आके बाबा से कहतिया जे हाँ आज 24 घंटा आँच बरैले हो गई। आ यहाँ के बड़का बड़का फेंकता नहीं। हाँ आका दन रहर के दाल एक डेहरी झिलियाता हाँ। ए बेरा तो हमनी के छू छू जो होता निसन कुछ नहीं गया ना।